माँ, मैं अपणे घरां जाऊँ सूं। क्यों बेटा, के बात है? काल परसों तो तू घर तै ना आई सै। अड़ै रह के करूँगी के? मेरी पार कोन्या बसावै अड़ै। आई, न्यू क्यूकर बोलण लाग रही सै आज तू? माँ, मैं सही बात करण लाग रही हूँ। एक बात बता, यो ही काम रह गया, रोटी पोणा अर खाणा, हैं? तो बीरबानी का तो यो ही हो सै बेटी, घर का काम करो अपणा। आदमी का किमे फर्ज नहीं होता? आदमी का फर्ज ना होता, मैं किमे समझी? सिर्फ एक बाहर कमाणा आदमी का फर्ज ना होता, नू भी पूछणा होया करै लुगाई धोरै बैठ के, तन्नै के चाहिए, के ना चाहिए। अच्छा, या बात सै। अगला ना तो मेरे तै टेम दे के राजी, ना मेरे तै ढंग तै बात करता। बेटी। मेरे घरकां नै मैं क्यों ब्याही थी अड़ै, सुखी रहूंगी ना, यो सुखी रह रही हूँ। इसी बात तो सासू के धोरै जाणी भी ना चाहिए, तेरे हाथ में पावर होणी चाहिए। ये तेरा आदमी सै, राजी बोल, तू प्यार तै बोल के ना अपणा आदमी नै घर में बैठ के समझा। ये कड़ै हम सारा की। आ जा भाई। आराम तै कोनी बोल्या जाएगी? एक तेरी आवाज इतनी पैनी है, मैं गळी ती जाण लाग री बाहर नै। के कह है? के कह सै? मेरे हार्ट का बस है। न्यू कह रही है कि मेरे घर ना टिकता है कोनी, ना मेरे तै बोलता। के कही तन्नै माता? मैं तो नू कहूँ थी कि टेम ते घरां ना आंदे, ना टेम पर रोटी टूका खाते। फिर मैं घणी चिंता है कि मैं पढ़्या लिख्या हूँ मैं, सारी नॉलेज है ना। ठीक है, फालतू बात करने की जरूरत ना है। भाई, नॉलेज तो है, भाभी ने परसों मेडिकल में जाना था, मैं लेके गया। तो फिर क्या बात है, तू ले गया तो? तो किसे टाइम तो घर ना पावै भाई। हैं? किसे टाइम तो घर ना पावै। नहीं, तू घरां कोनी पांदा। मैं तो पाऊँ भाई, तेरे तो किमे फर्ज होंगे। मैं ड्यूटी भी करूँ, फिर घरां भी रहूँ। छुट्टी वाले दिन भी ना रुकता भाई। भाई, घणे काम हो जाए। ठीक है, तो तू, तेरे के जोर पड़ेगा भाई? मेरे तो नहीं जोर पड़ता भाई, मैं और काम कर लूँगा। और क्या करा तू? तो कई चीज़ तो इसी हो जो तन्नै करनी चाहिए भाई। हाँ, मन्नै करनी, टाइम हो जा, मैं करूँ हूँ ना। तू चला जा, के बिजली पड़ गई भाभी तेरी। रजू भाई, तेरा काम सै, तू तेरा करिस तै। माँ, सारे काम हो, एक काम ना करो लुगाई का, सारा का पीछे तो एक साल। यो ना सुना। परसों रात में 11 बजे आया भाई, ऐसा क्या काम होने लगा तन्नै? भाई जी, किमे काम हो, तेरे के दिक्कत हो रही, वो बता दे तू मन्नै। मेरे के दिक्कत होती भाई? बस तो। दिक्कत तो करना। तन्नै दिए भाई 5000 दिए, 4000 दिए, देऊँ ना। मतलब मेरे रुपये वाले हटा देगा। तो तू कोई कमाओ मतलब है? कह रहा कोई सच्चाई बोल, कमाओ सके, नौकरी करा तू, किमे करा सा? भाई, पढ़ा सा? देवे है, मान गया। तो बस तो फिर। इसका मतलब सच झूठ भी ना बोलूं। सच झूठ ना बोलूं ना। मतलब यो है, तन्नू मेरा रात लेट आया तू। हाँ। ना किसे तै बतांदा कड़ै जा, कड़ै नहीं। सच झूठ की बात होगी। सब झूठे हैं। तो भाई चुप रहो सै, देख ले, जो बात थी ना, उस बात का जवाब नहीं दे रहा। ए बताऊँ माँ, सही बताऊँ, इतना दिमाग साथ रहा मन लगे। तै यो किमे कह दे या किमे कह दे, उससे बात लेके ना कर ले दे। एक तो इसने बाजार में ले जाके ना किमे सामान दिवा लेइए। माँ, सामान ना छोड़े ना, तू उल्टी बात करे जा। के सामान बंदर? तन्नै नू बेरा दिन में रोटी बनाओगी। सामान तो नू था कि भाई मेरे तै बात कर ले ढंग तै, वो ही ठीक सै। के बात ना करता तेरे तै? कद गाली दे दी मैं तेरे तै? आप लेट आओ, टाइम ना देते, वा बात। लेट तो फिर हो भी जा काम धंधा में। फिर गाली दी तेरे तै? रोज रोज थोड़ा ना होया करे। हाँ, रोज भी हो जा। तेरे तै की गाली दे दी? दिए गाली? बोले बेटी, जवाब दे ही। बोलना ना, जा के काम कर ले। सबसे बड़ी बात तो यह है भाई, पड़ोस में बहू देख ले, कोई काम ना करती, सारा काम करे घर का। तू कर लिया, मेरा तो लड़ कर दिया, सोचेगी। यही तो समझ ना आंदी भाई मेरे, कि ऐसा क्या काम पड़ जाता ने जो पूरा दिन घर ना नहीं बड़ता। रही तेरी ड्यूटी की बात है, 9 तै 6 की ड्यूटी है तेरी। शाम ने गर्मी है फिलहाल, 8 बजे जाके दिन छिपा है, 2 घंटे मतलब है कोनी। दे दिया ना ज्ञान, हमने तैयारी कर पेपर की। हाँ भाई, मैं तो कर तैयारी कर, इतना दिमाग उड़ै लगा। भाई, घर में कलेश चाल ना दे, मैं बताऊँ, तो भाभी जा रही है। कलेश तो भाई साहब घर में सब गए, किसके कोनी? इतना? हाँ। अपना घर में कलेश किस चीज का? तू दारू तू पींदा ने, ऐब तेरे में की मोह कोनी, बढ़िया नौकरी करे है। एक बात हूँ, मैं 8 बजे आ रहा था तो भी ये बात थी, 9 बजे आऊँ तो भी ये बात है, 6 बजे आ तो भी ये बात थी। किमे फर्क कोनी बातां में? ना, फर्क सै भाई। अरे। तेरी सोच का फर्क है। 11 बजे आओगा जो फर्क कोनी। माँ तो रहने दे बस, 11 बजे। रहने दे। 12 बजे। ए माँ, बताऊँ, तू मेरे लिए बैठा है, 11 बजे आया जब तन्ने मेरा आता हूँ, जब तो ना बोली तू, मैं बोलूँ तो बोलण लगी। बेटा, मैं लड़ाई ते डरूं सूं। आज वो देख, तेरे आख्या आगे क्यूकर मन्नै धमका रही थी। तो फिर तू सुनेगी, धमकाओगी, मेरा कौन बोली? अच्छा। अच्छा, के मारा रपटा घुमा के ना। मैं क्यों मारूं? धमकाओ कौन थी? है बेचारी पहले। अगली तो अपनी बात बताओ थी। हाँ। भाई साहब, एक बात तानवा, सामान कहने सामान आओ, सारी चीज़ां। के दुख तकलीफ क्यों बचना मैं? चल, या बात छोड़। घंटा घंटा ले मांग के है, मांग के है, कदे आज तक इन्हें कोई मैंने यो लेके दे दो, जो घर ना आ जाए ना, उसी में राजी है। बेटा, बीरबानी ने सारी चीज की जरूरत सै। एक आध बारी यो खुद ले जावे, अक चल तेरा सामान खत्म हो रहा है, और तो मैं दिवा ले आऊं, और उसका मन खुश हो जाए। तेरे में अर मेरे में फर्क सै बेटा। सामान की छोड़ दे माँ, प्यार तै बोला हुआ है सच में। हाँ, तेरे पिलसन वाले रुपये ले रही है, उनमें खर्च हो जाएंगे। और मेरे रुपये सारे खर्च हो जाएंगे, वो फर्क है। बेटा, पैसे तो मैं तमने पेंशन के सारे दे दूँ सूं, और ले जाया कर, घुमा लिया कर उसे। इसने कोई मतलब कोनी घर परिवार तै। सच्ची बात बताऊं ना भाई, घणी लायक बहू आ रही सै, जा और सी बहू हो ना, अर तो एक मिनट भी घर ना, ना रहवै, कदे की रूस के चली जावै। ठीक सै माँ, भतेरा समझदार है, अपना आप पल्लै पड़ जाएगी इसके। ठीक सै बेटा, रोटी खा ली के तने? खा ली माँ, बैठक में लेट रहा हूँ मैं तो। अच्छा, ले मैं भी भाई बहू ने बूझ लूँ सूं रोटी पानी की, सो मत आ रही। हाँ जी, रोटी खा लूँ आपकी। माँ के जाके क्यों रोया तू? किमे दिक्कत है, मैं तो बता दिया। मैंने के करया ऐसा? जो शराफत का मुखड़ा पहर रही है तू, तार दे। इसी कोई बात कोन्या, मैं तो आप तै लड़न लाग रही हूँ। हाँ, इतनी स्याणी ना बने, जानू मैं तने, ठीक सै? जो शराफत वाला टपकण लाग रही है ना, उड़ै जाके जहर बन जा माँ के, ठीक? यो सिर्फ आपका बहम सै, मैं तो सिर्फ आप तै टाइम मांगना चाहूँ हूँ, और मन्ने के चाहिए? टाइम ना, मैं कड़े बेंगलोर जा रहा हूँ, आड़े रहूँ, रात में लेट हो जाऊँ, उसे दिन माँ के जाके रो दे। एक बात बताओ, मैं भी तो ब्याह के आ रही हूँ, मेरी भी तो फीलिंग है। थोड़ी देर मेरे धोरै बैठो, बात करो, मन्ने भी अच्छा लागे। तेरे धोरै बैठता कोनी। अब 24 घंटे तेरे धोरै बैठा रहूँ, कमा कौन ल्यावैगा? ऊपर तो पड़ा है के? के बैठो मेरे धोरै, 2 मिनट बैठे कोन्या हुआ आपने, जब ही आपका फोन बाजे है और फिर चले जाओ हो। मेरला फोन तो दिख गया था ना, मैं एक घंटा बैठा देखे जाऊँ, तेरी माँ का आया रह जब। तो एक बात भाभी नू, सासू नू, ये वो दाल बनाई थी, कढ़ी वो तो खराब होगी कल वाली, रोटी खा के गई ना कोनी, मैं देने जाऊँ तो नू हो जा है। तो अपनी माँ ते तो बात करूँ हूँ, माँ ते बात करना वो टाइम काउंट क्यों नहीं होता तेरा? वो टाइम भी तो काउंट होना चाहिए ना। फिर नू भी देखो ना, मैं घर में सारा काम करूँ हूँ। काम मैं ना करता, मैं कमा के ल्याऊँ। मैं कमाण ते ना रोकती आपने, मैं सिर्फ इतना चाहूँ कि मन्ने समझो और मन्ने टाइम दो। तू भी समझ। मैं तो समझण लाग रही हूँ। हाँ, बस तो दोनों और ये बात मैं आप तै ना कहूँगी तो बाहर किस तै कहूँगी फिर? माँ तै क्यों कहा? मेरे तै कह। माँ भी तो घर की होगी। फिर जा, फिर ले ले माँ पे टाइम। किसी बात कर रहे हो? जा लिया रोटी, हो रही है बात। ले आऊँ हूँ। आ रहा था, क्या होता ये राम। के कहता बाबू? के काम आ गया? भाई, काम ते के था, तेरी बेबे की ननद का ब्याह आ रहा है। अच्छा, ज्योति का? हाँ, 2 तारीख का सै। और देख, आज तारीख क्या होगी, बेरा है? 24 तारीख है बाबू आज तो। तो फिर 2 तारीख कौन सा घणी दूर है? हाँ तो सही है, जा आइयो, क्या दिक्कत है? अरे मैं क्यों जा के आऊँगा मेरा बेटा, मैं ना जा, तू जा आइए। ठीक सै, मन्ने और बतेरे काम सै घर के। बाबू, मैं क्या करूँगा? आ बेटा, बालक जाया करे ब्याह में, और बूढ़े माणसां के काम, मैं क्या करूँगा जाके उड़े? और वो भी 2 तारीख का संडे पड़ेगा, भाई की छुट्टी है, भाई चला जाएगा, भाभी ने ले जाएगा। बेटा, एक बात बता, संडे की छुट्टी सै, अरे हफ्ते में एक तो छुट्टी आवे है, साबत हफ्ता वो काम में ना करे जा है। बाबू। अरे एक दिन मिले है, अपने बालकां ने किते घुमा ले आओगा। तो ओड़े भी तो घुमा के ले आओगा, ब्याह में जागा तो। ब्याह में जाए पाछे फिर इसने कौन बोलन चालन घूमण दे है मेरे यार, थोड़ी शॉपिंग कर आवेंगे, माड़ा घूम आवेंगे। संडे वाले दिन रुका है। बेटा, जिम्मेदारी का काम होया करे हो, जिम्मेदारी तू निभा दे। इन बालकां ने एक हफ्ता में एक दिन का टाइम मिला है, घूम आओगे किते, मान बाबू उसकी मेर में बन गया, भाई ने कह दिए, भाभी का मन है, ठीक है, कितनी बार कह दे है। भाई, मैं उससे कह के देख लूंगा, लेकिन एक बात ध्यान रखियो तम, तेरे ताऊ के छोरे का ब्याह था ना, जब तेरी मौसी भी आई थी, तेरा मौसा भी आया था, वा बेबे भी आई थी, बटेऊ भी आया था, बालक भी आए थे, सारे आए थे। अरे तम सारे इकट्ठे होके कौन बारल मिलके मैं तो नाटक कोनी, मैं जाऊंगा, पर उन्हें भेज देना। भाई, अगला मेरी माने ना माने, मने नहीं बेरा। तू कह देगा तेरी मान जा, तम दोनों फिर भी यार दोस्तां की तरियां बतलाओ, मेरे तै कदे सीधे माथे बात नहीं करता हो, राम राम श्याम श्याम और बात मान ले है, रुपया दे लेगी कहूँगा तो ही मान जाएगा, पर इस मामले में कोनी माने। ठीक है, तने कह दिए बाबू उसने, और भेज दिए उसने जोर के तक के। हाँ, ठीक सै भाई, इतने उठण का तकाजा लाग गया, मन्ने बेरा है, काम की बात के ऊपर नू तो वो उठ के चाल पड़या करे, नू तू उठ के चाल पड़या। अरे बाबू, मन्ने तो काम सै, देख कै फोन आ लिए, तीन फोन आ लिए। बेरा ना भाई, तन्ने तो कोई तो, तेरा काम, कितने काम सही सै तेरे, हैं? कदे यो फोन आ जाए, कदे वो फोन आ जाए, नरे तो तेरे यार दोस्त सै। अरे किस किस की गेल्या के के काम करता हांड्या रे, एक आधा काम मन्ने भी बता दिया कर, किसे वाला तो मत जाइए, कदे आप भी अड़ जाए, सारे कौन बेना जवा दे। नो तो आज ती कोई उलाहना आया है, तो इतना घबरा रहा तू? मेरा बेटा, उलाहना आया कोन्या, नु तो मन्ने बेरा है, तू बतेरा समझदार सै, पर लेकिन के हो गेल्या कौन पे करे, कोई और गलती कर देगा ना मेरा बेटा, तेरा नाम ना आ जाए। इतना पागल ना है तेरा छोरा, ठीक सै, घबराया ना कर। ठीक सै बेटा, पागल तो कोन्या, मन्ने बेरा है, स्याणा तो तू बहुत सै, चोखा सै, बाप ने एक काम कही थी, एक बात कही थी, जब बाहने से रूठ के चला गया मेरा बेटा, तेरे ते स्याणा कौन हो था? डांगरां ने संभाल आऊँ, अरे लाइट भी कोन्या, गर्मी में के करूँगा पड़्या पड़्या। कुलदीप, उरे नै आ। के सै माँ, घर नै बड़ूं तो उरे नै आ, जाऊं तो उरे नै आ। ए काम रहे के, मैं बात सै बता, लेट हूँ ड्यूटी पे। भाई, स्यात घड़ी मेरे धोरै बैठ के ना बातचीत करया कर, मेरा भी पेटा भरे। कल 15-20 मिनट बैठा था, के पेटा भरूं, नू बताइए। फिर? मैं आड़े बैठा रहूं, थारा पेटा भर लो पहले, नौकरी छोड़ दूं। उल्टा मुंह बात मत ना करया कर तू, जो बात कहूंगी ना, वा राह की कहूंगी मैं। अरे किमे काम होगा जब तो बुलाया सै, तेरा पड़ जा सै जोर। काम ए बता दे ना माँ फिर, ये रामायण की बात समझा रही है। काम बता के है, मैं नाटूं काम नै। के बता दे, दिमाग खराब कर दे है 24 घंटे। कदे ये सोला माथा तो नहीं बतलावे, हाँ माँ, के कह है ना, बस। तैं जिस हिसाब तै बात करे ना माँ, उससे सबका माथा खराब हो जाए। माथा छोड़े भी नहीं लगा। ठीक सै भाई। काम से जाऊँ ये। अर सुण, मैं न्यू कह रही थी, आज मेला सै गूगा पीर का, अर धोक मरवा ल्याइए बालकां की जाके नै। ए बताऊँ माँ, वो दिन ठा लिए तू, आज घर नै रहगी, धोक तो मरवा के ल्या सकै बालकां की। तो वो काम मेरा जरूरी है। बेटा। दुनिया का बुड्ढी अपनी बहुआं लेके लिकड़ जाए हैं, धोक मारे कुआं जा, बेरा ना पाटा है। हमने दुनिया का ठेका ना ठा रख्या, उनका घर में के चाल रही है, मेरे घर की रीति मैं समझूंगी। हाँ, अपना घर। दोनों जने जाके ना और धोक मार आइयो। अपना घर की नीति न्यारी चलाओगे ना। बेटा, तुम दोनों जोड़ा तो चले जाओ, और नहीं घर नै हो ना, फिर तो मैं बहू ने ले जाके ना धोक मरवा आऊँ। आज तू घर नै सै बेटा। ठीक सै माँ, कोशिश करूँगा 3 बजे आके धोक मरा लूँगा। ठीक सै, फिर सीधा बतला ले, कदे तो दाऊ बोल पड़्या कर तू। ठीक सै माँ। ठीक सै, 24 घंटा माथा में तोड़ी रखेगा दुश्मन। फास्ट फूड मन्ने तो बढ़िया लागे कोनी, बयान तन्ने के? मन्ने तो बहुत बढ़िया लाग्या, और वो भी मन्ने तो बहुत घणे दिन में खाया है। सच बताऊं, पहले गोली दवाई चाल्या करती दुनिया भर की, और कदे का वो बाहर लिकड़ जाया करती। आजकल बेरा है रेहड़ियां का माहौल किसा रहा है, कोनी खड़ा होण जी करता। ये पेट भर गया कि नहीं? और पेट भर गया मेरा तो, बढ़िया आराम लागे, सांझ की भी पूर्ति होगी। दवाई ले ली थी सवेरे ने? हाँ, दवाई ले ली थी, और वो भी छोड़ दूँ बीच बीच में, दिक्कत ना होती। पहले तो लगातार लेनी पड़ा करती, दिक्कत हो जाया करती। फिर भी ले लिया कर, डॉक्टर ने दे रखी जब तो। हाँ, आ जा। ले आऊँ। चल, तन्ने घर ने छोड़ दूँ। चल। चल ठीक है, फिर तू कर ले आराम है। आ जाओ। हर आज गोगा पीर का मेला है, माँ न्यू बोली इसने धोक मरवा दी ना, फिर खामखा कलेश करेंगे। थोड़ी बहुत देर तो आ जाओ, 2-3 दिन में तो आए हो, बैठांगे बतलावांगे। कोई ना, फिर तड़के परसों में जब बतलावांगे। ठीक। सामान सुमान सारा है ना? हाँ, सारा। बता दिए कि सामान ना बतावा। ना, है सारा। लेना कुछ? ना, किमे ना लेना। दवाई बच रही? हाँ, इब्बे तो है, बता तो रहे ना, इब तो लगती ना टेस्ट लूं। करवा ला, कई दिन हो गए। चाल पड़ांगे, आप फ्री हो जाओ। आराम है ना बाकी तो? आराम है, आपने ना लगता? लग गया बाई चांस भाई, पीछे तो कोई दिक्कत होंदी हो? ना, कोई दिक्कत ना होती। ठीक है तो फिर, हाँ? ध्यान रखिए, हाँ? ठीक। आई बिमला, आज क्यूकर आई? दोनों भाण जोड़ा तो आई सो, हैं? ए बेबे, धोक तो आपां मार आए थे कट्ठे। मन्ने न्यू सोची, हारे थके आए सां पैर चाल के, आज थोड़ी देर बैठ आवां। हैं, अर बूझ आऊं, बालक भी धोक मार आए के ना। हाय, बहू ने तो धोक मरा लिया वर। ए छोरा आके ना धोक आप मरा लिया होगा, अर मन्ने बात कर ली थी, न्यू बोल्या, "माँ, तेरा गोडा में दर्द सै, तू रहन दिए, मैं आप धोक मरवा ल्याऊंगा।" तो मेरी टेंशन ना ल्यो। टेंशन की बात कोनी, आजकल आले आपकी चलां सैं, आप ले जाएंगे धोक मराण नू कह। कोई बात कोनी, म्हारी माँ बेटा की बात सै अर मेरी बहू भी समझदार सै। बहू तो ले म्हारी भी समझदार सै, फिर म्हारी तो न्यू कहूंगी ना मम्मी, आप गैल चालांगे हम तो। ए रहण दे, मन्ने बेरा है, थारी बहू एक दिन गली में खड़ी होके न्यू कह रही थी, "मेरी सासू मर जा तो पैंडा छूट जावे।" क्याहें का हाथ नी लगामती, अर न्यूने न्यूने चुगली मारती हांडी जा, अर खास करके ना ताई थारा आवे सै। तेरी बहू मन्ने न्यू कहवै थी, "काम का हाथ ए ना लगांदी मेरी सासू तो।" तो मैं तो सारे अनुसार काम का मैं लागी रहूं हूँ। तो मेरी तो कमेरी सै है, अर मेरी तो सारा करे है, मैं ना करती कुछ भी, मैं तो बैठी खां सूं कती। कमेरी हो तो न्यू क्यों कह मेरी सासू ना करे काम? कद कही सै? इसका कह मन्ने कही, सुनता मैं तो मिली थी रास्ते में। ए, सबकी बहू इसी है सै, बुझे ना, फिर मन्ने तो न्यू खींच राखी तार की ढाल मेरे आली। मैं तो ओड भी ना करूं काम। अच्छा है। हाँ। अर तन्ने भी खींच राखी सै? जमा तार की तरियां सीधी कर राखी मन्ने तो। म्हारा तो छोरा है करड़ा बहुत, सब आप पे खींच ले, मेरी जरूरत तो कोई नहीं। संभाल कर रख, थोड़ी सी खींच कर रखा करो उसने। हाँ, और? माँ। हाँ बेटा। राम राम काकी। राम राम बेटी। देख, ये उन्ने 6 बजण ने हो रहे, इब ताईं नहीं आया घर ने। ए आ जाएगा ड्यूटी पर तै। माँ, कम तै कम नू तो देख ले, आज मेला भरण लाग रहा है, अर ना तो मैं धोक मार के आई, ना मैं घूम के आई। ए बेटी, 7 बजे तै धोक लागेगी, 7 बजे तै दिन रह सै, और आण में के सै मेरा बेटा? 7 बजे दिन तो रह सै, 7 बजे धोक भी लागेगी, लेकिन घूमण का भी किम होगा, फिर अंधेरा हो जाएगा, फिर तू न्यू कहेगी रोटा टुक। फिर कोई छड़ी भी तो चली जाएगी। किमे छड़ी ना जावे, 9 बजे तै सै। मेरे तो कोई सर, मेरे तो कोई सेना ना सै, मैं सारी बातां की खबर राखूं सूं। माँ, या कोई अच्छी बात है? एक बार फोन करके पूछ लो ना, कित रह गए। ले, तेरा शक मेट दूं, छाती पे खड़ी हो जा बस। अरे कुलदीप, आ बस। ए, आण लाग रह्या सै। न्यू ले मम्मी, आण लाग रह्या सै, रास्ता में सै। ठीक सै माँ। और के? चाय बना दूं काकी? चाय तो बेबे, मैं तो पी के आई थी। ये चाय का क्या करेंगी? पी लेगी, बिमला ने प्या दे। हाँ, गुलगुले खा रही सास बाबा के ये। चाय प्याण के काम कर सके, तेरी सासू दिक्कत सै। मुँह है मुका, ये कोई क्यां पीवेंगी चाय? ए बेटी, कोई बनावे तो पीवे। जा बना ल्या दो कप। प्याण वाला तो बूझ्या ना करे बेटी, बना के धर दिया कर। पत्ती ज्यादा और मीठा कम, चीनी सी गेरी जो तड़के बना ल्या आपां। ठीक सै माँ। अरे बनाओ सो तो मन्ने तो कॉफी बना ल्याइए बेबे। हाँ, या चाय पी लेंगे, मैं तो कॉफी। एक 10 रुपया की पुड़िया उड़े का बस। फिर क्या हो गया, तेरा बेटा नौकरी लाग रहा सै। मेरा बेटा की नौकरी पे नजर मत लगाओ। हाँ, और पहला फौजी था, फौज में तेरा घर आला। तन्ने के बता। दो दो पिलसण। ए, ठीक सै। ए, बना ल्याइए, कॉफी बना ल्याइए बेटा। हाँ। इनकी जीभ डंक मारे सै। या हुई बात। देखे, बहुआ की चुगली ना मारो, हाँ, टूक भी ना देंगी। बात चुगली की कोनी, तू भी ना लेगी इसने मेला में, धोक मराण ना, इब तो तेरा छोरा आवा रात ना, आधी रात, या कुकर मार के आओगी फिर धोक। तीनों माँ बेटे चले जावांगे, मेरा बेटा भी और मेरी बहू भी और मैं भी, और बैठ के बाइक पर वो जाएंगे डर्र करते। ठीक सै। और सुनाओ। और बढ़िया। हाँ। तेरी तो ये ही बात। यारां की तो ये बात चाल्या करे बेबे। घमंड आली बात करे जस की में। हम तो आवां अपने प्यार में। तन्ने कौन नाटे सै बिमला? सुनीता तेरे इसने नाटे। या तो सही, या खोटी सै, शुरू दन तै। ते बेबे मेरा भी ना, फिर या ना और इसका भी ना, मैं कोनी आऊं। ए बेबे, आ जाया करो। बाकी पाछे तो मत ना आइयो मेरी बहू धोरे तो, मैं हो ना जब आ जाइयो। ए बेबे, हमने के सपने आवां, तू घरां कोनी इब। देख छोरा का फोन आ गया। हाँ। ठीक सै बेबे, चालां। बहू कानी इशारा कर दी, वा समझ गई होगी, क्या चाह बनावे थी वा बावली। ए बिमला, किसी बात करे है, मेरी बहू कॉफी ले आओगी बना के ना। ए दिखे है जिसी है प्याण आली, चाल चाल, या कोनी प्यावा सा। म्हारा आ जाइए, दूध में पत्ती प्यावांगे। हाँ। बावली बात करे। दिखो सै, कोई नाट्या भी प्यारी कोनी थी चा। ये असली संजो का आकरा गौर पड़वाऊ। किस तरह घूरे काढ़ है? शर्म आओ थोड़ी बहुत, 11 बज रहे हैं। फिर 11 बजे शर्माना पड़ेगा ये। 3 बजे का नाम लेके गए थे, धोक मरवा के ल्याऊंगा। इब कौन सा मंदिर खुला पाओगा आपने? मन्ने तो बता रखी तेरे, मन्ने टाइम लाग जब आऊँ मैं। बिना टाइम आपने मेरी ताई तो टाइम लगता ही कोन्या। तो तू एक बता ना, तेरी नीत थी धोक मारण की, माँ गई होगी धोक मारण, गई थी? माँ ले जाती ना तो मैं कहती नहीं हूँ। तो ले जाती क्यों? माँ तो बोली छोरा गेले जाओगी। नहीं, पद्दी बैठ के जाना था माँ का, गैल हो लिया। के नाटा है? बताओ, माँ गेले ब्याह करवा लो, आप गेले ब्याह करवाने की कौन सी जरूरत थी मन्ने? तो मतलब धोक मारण खातर ब्याह करवा था ये? ये कौन सी बात होगी? और धोक की तो सुन ले बात है, पर मंदिर कानी मुँह करके दो दाने करके गुड़ की डली टेक दे, मन में श्रद्धा तो बाबा स्वीकार। बात ना होया करती जिस तरीके आप बात कर रहे हो। मन में श्रद्धा स्वीकार हो जाएगी धोक, नहीं तो मंदिर में जाए माथा टेक दे। कोई टाइम कोनी के, आपने के टाइम दिया था मेरे ते? के टाइम दिया था मैंने? 3 बजे आने की कह रखी थी ना। हाँ, 3 बजे, फिर क्या बात होगी तो? इतना लेट होया करे, 11 बज रहे अब। आड़े कोई आर्मी की ड्यूटी कोनी, 3 बजे कह, 3 बजे 5 मिनट पै आ जाऊंगा मैं एक कदम। आज तक टाइम पै आए हो? आया भी हूँ टाइम पर, टाइम लगे, टाइम लगे तब आया भी हूँ। आपकी मेरे रोज की योई लड़ाई हो रही है कि टाइम ना देने की। तो इतना पाछे नहीं पड़ा रहता ना मेरा। मेरा साची में शक होण लग गया है। तो शक की कोई दवाई थोड़ी है, कोई इलाज कोनी। बताओ तो कितने। मन्ने सच्ची बता दो, आप चाहो के? मैं तो चाहूँ सुख शांति रहे। मैं सुख शांति तो रहने में तैयार हूँ, हाँ। आप रहने दोगे तो। हाँ, रह आराम से। आप रहने दे रहे हो? मैं क्या कहूँ हूँ? कहन दे कोनी, यही तो बात है, कह्या करो ने। जो बात वो कहो ने। कह दी रे, सिर पर ना चढ़ा कर। तने किमे चीज की सामान की जरूरत पड़े, मिला है? मिल लग नहीं। कदे पूछी आपने के चाहिए? के? कदे पूछी है बैठ के? के सामान नहीं आंदा तेरा, बोल। जो तू बताओ सब किमे है। इब जब तक बैठ के लिस्ट बनाऊं, तेरी नेल पॉलिश खत्म हो रही है, तेरा वो बिंदी टिक्की खत्म हो रही है, वो पूछूंगा मैं भी, इतना टाइम है कि मन्ने? ये बात छोड़ो। इन चीजां के अलावा और भी फिर काम होया करै? के काम होया करै? लुगाई नै टाइम भी चाहिए करै। हाँ, तो टाइम लो ना। आज तक बैठ के नू बूझी है हूँ नहीं, तू के चाहवै, के सोचे है मेरे बारे में, पूछी है? नहीं, एक घंटा खराब कर दिया लठ बजाण में। तो बता मर के बात थी। साफ सीधी बात सै, मन्नै इसा लागण लाग्या, आप मेरी गेल्या रह के राजी कोन्या। तेरी सोच है ना, मैं थोड़ी बदल सकूँ। या सोच तो आपने बनाई है। हाँ, सब तो मन्नै या कोनी बनाई। जब आप मन्नै टाइम द्यो ना, तो मैं या सोचूं ही कोन्या। या सोच तेरी खुद की है, तू किसी बना सके। ये तो रोटी ले आओ, सो जाऊँ। ले आऊँ हूँ। यार, कितनी देर में ले आओगी रोटी? भाई कुलदीप। हाँ बाबू। बेटा, 11 बजे आया है तू, हैं? 6 बजे तेरे दफ्तर की छुट्टी हो जाए है। इतनी इतनी बार आती तू क्यों बाहर रहा करे? बाबू, घणा काम हो जाए, फाइल फुइल टाइम पर देणी पड़े ऑफिस में, और भी नौ 6 बजे छोड़ दिया, सीधा घरां बैठ गया। बेटा, कौन सा तन्नै 4-4 5-5 घंटे बारी थी काम करण का, ओवर टाइम दे है कंपनी। तो फालतू तो मिला है 12,000 रुपये। बेटा, 12,000 के चक्कर में इन दीदा नै फोड़ लिए कती, देही का तन्नै सै ओ झोड़ा कर लिया, टाइम पे तन्नै टूक नहीं खाणे। अब भाई, एक बात बता, इन बाळकां के, घर के, मेरे, तेरी माँ के प्रति कोई जिम्मेदारी, कोई फर्ज बणे है कि नहीं बणे सै? एक बात ना बाबू, जब पैसे नहीं आओगे, फर्ज अड़ै धरे रहेंगे, मैं भी गाड़ बैठा मुंडा लागूंगा। मन्नै देखो खाण ना आओगे फिर। अरे मेरा बेटा, तेरे के में हो जाएगा। अरे ते फिर वो पैसे कितना आवेंगे? प्राइवेट नौकरी सै, कौन सा सरकारी कोन्या सै। तेरे जानते नौकरी बंद सै, तनख्वाह ही बंद सै। सारी चीज सै, लेकिन घर तो चल रहा बाबू सै था। बेटा, तन्नै तो भाई कौन समझा ले, तन्नै तो बहस करण तै मतलब सै। तेरे आगे तो मैं सदा हार मानता आया हूँ। बेटा, तन्नै ज्ञान सै ना, 2 तारीख नै तेरी बेबे की ननद का ब्याह भी सै, एतवार का है। माँ कह तो थी। हाँ, तो फिर कह थी। अरे तो तेरा के चला जाएगा अक्षय। अक्षय नू कहे, तन्नै कह दूँ, तू चला जाएगा। भाई, तू चला जाइए। अरे, अब बोड़िया भी घूम आवेगी, कै दिन हो गए अपने घरां भी ना चाली है। थोड़ा हाँ ब्याह में घूम आवेगी, इसका मन बहल जाएगा, थोड़ा और ढाल का जी हो जाएगा। बाबू, बेरा तमने किसा टाइम लग गया है, तुम कहोगे चला जा, मेरे कोई दिक्कत नहीं, बाकी टाइम टूम का ऐसा सौदा मेरा। बेटा, मेरे कहण की के वो है, तन्नै कोन्या दिखता के? लेट सवेर हो जाऊं बाबू, मेरा कोन ध्यान रहा, शेड्यूल इतना रहा है मेरा, नू ना बेरा किस टाइम के काम था, मेरा खुद के काम भूल जाऊं। अरे मेरे बाप, एतवार नै कौन सा शेड्यूल सै तेरा? छुट्टी आले दिन तक तू जाए कैसे? ठीक सै बाबू, क्यों छो मारे, चला जाऊंगा जब ना माना तू। भाई, खल खाई ना और भलाई ना, पादे सर जा जिसनै हगण जाण की जरूरत कोन्या है। सारी जाणू हूँ मैं तन्नै। एक बात बता, तन्नै न्यू बेरा था आज मेला है? अरे साल बरस का मेला होया करे यो, हम आई बार जाण लाग रे, तू इब क्यों नहीं जाके आया? मैं सवेरे जाना धोक मार गया था ऑफिस में गया जब। अरे साली बोड़ी वा कलेश करे, इन्हें ले कौन जाऊँ माँ? अरे तो एक बात बता, तू धोक मार गया एकला, इन बाळकां नै के कसूर कर रखा था? यह तो दिक्कत है, मतलब धोक मारण का मतलब कोनी मेरा, पद्दी बैठ के जावांगे बाबू। अरे मेरा बेटा, पद्दी बैठण की जरूरत कोन्या सै, या घर की बहू सै, जो कर तेरी माँ इस खानदान की बहू सै ना, न्यू या भी घर की बहू सै। अरे जोड़े तो जाया करो, तम बाळक सो, नया नया थारा ब्याह होया है। अरे किमे मानोगे जाणोगे जब तक किमे फल मिलेगा। अरे ये म्हारे देवी देवता है, ग्राम देवता सै, म्हारे देवता सै यार, इन भगवान नै ना पूजोगे, अरे ते तम के शीशा में देख के अपने आप नै पूजोगे? एक बताऊं बाबू, सब कर्मां का है फल। न्यू सोचा ना, जो कर्म करे जा खराब, जाए धोक मारे, फल मिल जाए, कोनी मिले। कर्म अच्छे करो, मन साफ राखो, बस। मेरा बेटा, श्रद्धा होनी चाहिए। अरे कर्म तो तू करण लाग रहा है, पर गेला गेला बेटा धर्म भी करना चाहिए, राम श्याम नै मानना भी। अच्छा, एक बात है बाबू, मैं गौशाला में जाऊं और मंदिर में मैं जाऊं सवेरे, और के धर्म करूं? बेटा, वह दिन तो इसे हैं, गौशाला के अंदर तो कोई भी कोडे पे चला जा, कोई दिन थोड़ी होया रे। अरे मेले का तो साल बरस का एक दिन निर्धारित सै, कम तै कम तो बाबू, मैं धोक मार के, मैं सारे पकड़ पकड़ के ले जाऊंगा, धोक मार लो, किसी बात करे बाबू। ठीक सै भाई, तू ये वो माथा खराब कर गई। देख, देखा। तो और आओ ऑफिस में तांदे तुम घायल हो लो। भाई, वो छोटले की गेला बतलाऊं हूँ, वो चप्पल पहर के जांदा रहा है, तन्नै जूते घाल लिए। भाई, थारा सिस्टम समझ में कोनी आ रहा। अरे, तमनै मैं इतना ही भूंडा लागू हूँ। अरे, तो भाई, मन्नै कितने वृद्धाश्रम में गेर दो ठा के। भूंडा वाली बात कोनी बाबू, ठीक सै। ये बता ली, बोड़ी आधा घंटा कान खा गई है। ये सोची रोटी आई, थोड़ी देर पड़ूंगा, ये तम आएगी। बेटा, कान ना खा के गई, तेरे आगे झीक के गई होगी। मैं जाणू हूँ अच्छी तरिया, अरे तन्नै समझा दी होगी दाऊ अच्छी तरिया, बोल बाली बैठ गई होगी, और के करें? हाँ, बस ठीक, समय खराब होया है, मैं कहूँ। ले, एक दूसरे कमरे में जा पड़्या, इन्हें तो मैं अच्छा कोन्या लागता। चाल बनवारी, तू अपनी बैठक में पड़्या रहा कर, मत ना आया कर इनके महलां में। चून मिला दिया, बिनोले फेरे ल्याऊंगी, इब कोनी टेम। अरे के करे? किमे ना, सानी मिलाई थी गा नै, बिनोले खत्म हो रहे हैं तो थोड़ा आटा मिला के गई थी, खावा कोन्या, नखरे घणे इसके। मैं समझ गया था, घर ना गया, उड़े पाई कोनी, मैं डांगरा में पाओगी। और मन्ने के ठिकाना है। दूध दाध काढ़ लिया? दूध काढ़ लिया, जाओ, भर के दूं मग्गा, हाँ। पी जाओ। के बात है, मैं कोनी पीऊँ, मैं जाऊंगा घर ने। न्यू किस तरह हो फिर बाजम बाज? ऑफिस का काम हो जाए, तो दवाई दुवाई धर के आऊँ भीतर, वह भी लिया था। टाइम लग गया था, घर ना पहुँचते बस 10-11 बज जाए यार। और घर ना सारे ठीक ठाक सैं कि नहीं? घर ना सब बढ़िया है, उनकी टेंशन ना ले यार, थोड़ा ध्यान रख ले यार, ठीक सै? मैं तो ध्यान ए रखूँ, मेरे क्यों था। चून चान बच रहा है, पिसवाना है? ना, बच रहा है। और आओगा चाकी आला, गेहूं मैंने साफ करके धर राखे, पिसवा लूंगी। सारा काम आगे तक है। और के, आदत पड़ गई, के करूं? ठीक सै, चल आ जा। अक्षय, मन्ने तेरे भाई पे पूरा शक सै। शक है? हाँ, क्योंकि आज तक मैंने बहुत बर्दाश्त कर ली, और आज सै करवा चौथ। जब वो ठीक होगा ना, तो टेम तै घर आ लेगा, और जब वो गलत होगा ना, आज फिर वही वार करेगा। तो तै एक काम कर भाभी। हाँ। मैं जाऊँ ड्यूटी पे देखण, भाई ओड़ै है कि नहीं है। और रही बात और किते होगा तो मैं फोन मार दूंगा। ठीक सै, तू देखिए और मन्ने बताइए जरूर। बता दूंगा मैं। आज यह चीज़ देखां कित जा कित नहीं। ठीक है, और आज ही ओड़े। आज सच्चाई का सामना हो ही जाओगा। के बेरा भाभी, अपने गलतफहमी हो, भाभी क्लियर हो जाएगी आज। अक्षय, मैं तो न्यू ही चाहूँ या गलतफहमी हो, और जै सच्चाई निकल गई ना, फिर दिक्कत होएगी। भाभी। हाँ अक्षय। भाई इबे लिकड़या ड्यूटी पे तै, और मैं पीछे पीछे हूँ, तै मोड़ पे पाइए मन्ने। ठीक सै, तू आ जा, मैं ओड़े मिलूंगी। ठीक। आ जा भाभी जल्दी, इस घर में गया भाई। ड्रेस तो बढ़िया है, ये कित तै मारी? कित तै मारी के, किते तै चोर के ल्याई हूँ? कित तै ल्याई? बाजार तै। अरे पैसा ही पूछूं, पैसे कितने महंगी है तो। दूध घी बेचण लाग रही और देख रहे कोनी इसी सूट कित सिमवाए, वे पहरूं बदल बदल के, यही ड्रेस ले। अक्षय। के है यो? कौन है या? मैं थारे ते बूझण लाग रही हूँ, कौन है या? ये घर आली। किसकी घर आली? मेरी घर आली। अच्छा, यो ही वो कारण सै जिसकी वजह तै आप रोज लेट आया करते। और के कह्या करते, काम में बिजी रहूं। यो बिजी। या तो बोलो किमे? क्या बोलूं? आप ना बोलो, माँ बाबू बोलेंगे आज, और उड़े तोड़ होगा। चल तू भी। पर भाई। मेरी बात तो सुनो। पर माँ। हाथ छोड़ मोनिका तू। देख ले, यो कारण था लेट आण का। प्रिया, तू किस तरह उरै है? माँ, तू जाणे इसने? प्रिया, बेटी, तू तो पागल हो गई थी। अरे कुलदीप, या कित पाई तने? है बेटी? के बात? थम दोनों को था बेरा, कड़े कुआं जोहड़ में कूद के मर गई। उसका तो पागल हो गया था, दिमाग खराब हो गया था। बेटा, इसके दिमाग में फर्क हो गया था, या पागल हो गया। था कोनी बाबू, कर दिया माँ ने इसने लड़ लड़ के ना। बेटा, जो भी था, जिसा भी था, म्हारे पे जाणे अनजाणे गलती होगी, लेकिन इब इस गलती का के इलाज सै? इस गलती का यो इलाज सै बेटा, इब जो तेरै ब्याही आ रही है ना, तन्नै उसकी गेल्या रहना पड़ेगा। बेटी, हाथ जोड़ूं हूँ, मेरी गलती माफ कर दे, लेकिन इस घर तै चाली जा। ठीक है बाबू। ना बाबू। ठीक सै। मैं बताऊंगी के कर। बाबू, गलती होगी मेरी, मैं दोबारा इनते मिल ली। और सही कहो, चली गई थी ना इस घर तै, तो मन्ने सब किमे भूल जाना चाहिए था। हाँ बेटी। के भूल जाना चाहिए था? मन्ने टोही है माया, और इलाज भी करा इसका। फिर ये मैं ठीक होगी ना? बस। फिर ठीक होगी मतलब? मेरे तै कोई मतलब ना रखियो। अच्छा। आप अपना घर माँ, इससे पहले ये हुई ना? मैं बताऊं थमने के करना। बताओगी तू? पर ना साहब है, मेरा कहेगा। कुलदीप है, बेटा तू के कह? डट जा बाबू एक बार, बहुत होली। बेटा, इसका क्या कसूर? मैं इनको चुप रह माँ, इसका क्या, मेरा कसूर है के? इसमें क्या कमी थी? के ना करते इस गेल्या? कदे चिमटे ताते, कदे किमे, कदे किमे। क्यों? ज्यादा खाया करती आ। फिर तू बता दे बेटा, के करना चाहिए? के करना चाहिए? ये आई थी ना भाई? हाँ। आई थी ना? हाँ। रहने दी थमने। इससे पहले आई होगी। हाँ। फिर इसका कोनी। फिर ये दोनों क्यूकर रहेंगी तेरी गेल्या? जाए तो मैं न्यू कहूँ, ऑल टाइम जिसकी गेल्या तेरा ब्याह हो रहा है ना, वो तेरी गेल्या रहेगी। बेटी, माफ कर दे हमने। इसका ठीक है बाबू। चुप। बेटा, वो अतीत की बात सै, बाबू, मैं आज की बात सै। अच्छा, पहला कौन? किस गेल ब्याह था? किस गेल होगा? फिर बेटा जो हो गया सो हो गया, लेकिन ये दुनिया ने के मुंह दिखावेगा? एक एक मर्द माणस दो दो जनानियां की गेल्या एक घर में क्यूकर रह सके? अरे या बाहर नै हांडेगी, फिर के कहेंगे लोग? फिर कौन टोकेंगे? फिर के हो गया? तो अरे पहले छोड़ दी रही हो, बैक बेटा, अगली अपने मुंह तै कहण लाग रही है, अगली अपने पायां जाण लाग रही है। बेटा, जा रहने दे, मत ना घर की सारी सुख शांति का नाश अरे बाबू, ठीक कह रहा है बेटा, इसने जाण दे। अरे हमने देख, म्हारे घर में वाए ठीक सै। ए बताऊँ माँ, बहुत बर्दाश्त कर ली तेरी बात मैंने। तन्ने नहीं बेरा ना क्या बोलना है, कुछ भी ना बोल यार तू। कई बार बता दी। पर इब मैं ठीक होगी, संभाल सकूं खुद ने। ठीक होगी तू, हमारी बाड़े रहोगी बस। बेटा, यो क्यूकर हो सके है? सुनो जी, मेरी बात सुनो। हाँ बोल बेटी, तू क्या कहना चाहे है? तू मैं नू चाहूँ हूँ कि मेरे तै पहले इसका हक सै, इसकी कोई गलती ना थी। और बाबू, इबी तो मेरे आगे घणी जिंदगी पड़ी है, मैं खुद चली जाऊंगी। बेटी, जै तेरी याए सोच सै अर तेरा यो विचार सै, तो बेटी, मैं तो तेरे विचारां की भी कदर करूँ हूँ। मैं हाथ जोड़ के तेरी सोच को सलाम करूँ हूँ मेरी बेटी। तन्ने मेरी आत्मा के ऊपर तै बहुत बड़ा बोझ तार दिया। बाबू, सच्चा रिश्ता तो प्यार का होया करे, और आज भी इन ते प्यार करे है, तो पहला इन्हीं का हक है। और बाबू, थारी गलती की सजा है ना, अगले ने भुगतनी पड़ रही है। ठीक है बेटा। ये ठीक है। बेटी, हो सके तो हमने माफ कर दियो तुम तीनों, गलती होगी।